बोलो रामचंद्र की जय, बोलो गणपति महादेव की जय। मोर समाज। मैं भी भूखा ना रहूं। और साधु भूखा न जाए। तेरा तुझको सौंप दे। क्या लागत है वो? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो जब जब तोला कृपा आही, आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे, अइसे तैं गुन लेबे जी। सुन संगवारी, राम बिना नहीं कटे जिनगानी। राम बिना नहीं कटे जिनगानी। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। राम बिना नहीं कटे जिनगानी हो, राम बिना नहीं कटे जिनगानी। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। राम बिना नहीं कटे जिनगानी हो, राम बिना नहीं कटे जिनगानी। जेहि सुमिरत सिद्ध होय राम, गणनायक हरि वर नाम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। करई अनुग्रह सोई राम, बुद्धि राशि शुभ गुण सब नाम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। नीक होई वाचा हो राम, अंग शरीर गिरिवर धाम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जासु कृपा जग आए हो राम, लबहु सकल कहि बल बहाम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। लील सरोवर श्याम हो राम, करुण बरन वारिधि नाम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। राम बिना नहीं अतई ठिकाना नहीं है, राम बिना नहीं अतई ठिकाना। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। राम के नाम राम के नाम। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। राम के नाम, राम के राम बिना नहीं कटे जिंदगानी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। बोल सियावर रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय। राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रघुकर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराजे। कथा कहूँ मति अनुसार। प्रेम से गादी धरो। पधारिया पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसो, जिहि लाय फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। बोल सियापति रामचंद्र की जय। साहेब बंदगी। छत्तीसगढ़ के पावन धरा म विराजमान पावन धरती, पावन ग्राम, ग्राम देहरी के पावन भूमि ला प्रणाम करत, राम कथा के रस स्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य मोर पिता मन के श्री चरण कमल के प्रणाम करत, ये मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के बरोबर जम्मो मोर महतारी मन के श्री चरण कमल के प्रणाम करत, अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला जम्मो आयोजक परिवार, आदरणीय साहू परिवार, साथ साथ मोर कर्कश वाणी ला आप सबके बीच में लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, अउ ये गांव के डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत, श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन, प्रणाम स्वीकार करो। प्रातः वंदनीय, संध्या स्मरणीय संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरितमानस, जिनके द्वारा एक एक लिखे गए दोहे और चौपाई का उपयोग अगर मानव अपने जीवन में करना प्रारंभ कर दे, तो केवल और केवल मानव के जीवन में कल्याण का ही रास्ता खुलेगा। ऐसे मानस के इन प्रसंगों में हमारा आप सब पर्याप्त समय के संग यात्रा करने के लिए बैठ रहे हैं। वैसे मैं निवेदन कर दे रहा हूँ, जतका कन दाई मन आए हव, बैठे हव, सुनत हव, अगर तुमन ला कथा सुनत सुनत असकट लग जाए या सुने के मन न करे, या हो सकथे हमर बजई के ठसा न परे, त निवेदन हे दाई हो, अपन अपन जगह ले उठ के रेंग दे। ठीक है, फेर एक ठन शर्त हे। शर्त ये, जेला तकलीफ हे ते उठ के जाना, जेला तकलीफ नहीं है ना, वो जबरदस्ती दूसरा कोचक के भर मत उठाना। तो दिक्कत हे त अकेले जाके पड़ोसी झन कोचकबे कहा था। बाकी प्रयास रही कि बढ़िया से बढ़िया समय के संग आनंद हम सब ले चलन, राम कथा के सुंदर यात्रा हो। पर एक सबले एक निवेदन कर दो, जहां तक मोर आवाज जाथे, एक छेव से लेके एक छेव तक, एक बात बताओ, ये सालिक झिटिया कते कथे ला कोन कोन जानथो? हाथ उठाओ तो। एमन मालूम हे, रामपुर वाले मन जानथे, ते नहीं जाना? अच्छा करत हस। तोर ह। अरे गोड़ लमाए ते लगत हे। नहीं, लमाए रहा कहीं कहा था। चटई खाली लमाए भी जा रही है। अच्छा, जे मन नहीं जाने ते मन अपन गांव परिचय बताओ, ताकि समझ आ जाए कि मोर गांव कते कर, बड़ा ध्यान से समझना। बोले, संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप का नाम है एशिया महाद्वीप, और एशिया महाद्वीप के पावन पर्वत हमारा है। मोर एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। इन छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम है भारत भुइयां, जेला हिंदुस्तान के नाम, जेला कहते हैं इंडिया, और भारत माता के पावन पर्वत हमारा है। मोर भारत महतारी के कोरा में बसे 29 ठन राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जेला धान के कटोरा कथन, वो छत्तीसगढ़ महतारी के पावन पर्वत हमारा है। हमर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के साथ कहने लगे, बोले का, कहिन के दू के पहाड़ा ल चार घांव पर, दू के पहाड़ा ल चार घांव पर, अमरहा भटल खा राम राम जोहर, राजिम में नहाओ तो डोंगरगढ़ में चढ़, यही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, यही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमे दू कर्मा पीला है, टेटकू बुधारू रामशीला है, जेमे एक जिला जेकर नाम है संस्कारधारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन पर्वत धाम हमारा है। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र है। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम है डोंगरगांव, और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा है। वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम है पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट अर्जुनी के गांव हमारा है। वो अर्जुनी के अंतर्गत अउ नान नान 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम है सालिक झिटिया, वो सालिक झिटिया के गांव हमारा है। अब वो सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर है, जेमे पांच ठन खपरा वाले घर और दू ठन छत वाले घर हमारा है, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा है। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए, सानंद और भाव के संग राम कथा का यात्रा हो, इससे पहले हम सब माता जी के छोटे से वंदना के साथ और यात्रा कर चले। यहाँ से निकलकर डोंगरगढ़ के माता बमलेश्वरी की ओर। राजनांदगांव बैठे माता पाताल भैरवी, दुर्ग के चंडी दाई, रायपुर के बंजारी मैया, महासमुंद मल्हारी दाई, रतनपुर के महामाया मैया, संबलपुर के समलई मैया, दंतेवाड़ा दंतेश्वरी दाई, और गांव के शीतला मैया, जम्मो देवी मन ला मनावन, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम खीरी तक ला प्रयास हो, बोल साचे दरबार की जय। नौ दुर्गा माता आजा, आजा। नौ रूप के वो, हे विद्या माता आजा, आजा। चले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोल भुवनेश्वरी माता की। जय हो। एक रूप कर शारद मैया, मैहर मा विराजे हो, मैहर मा विराजे। हाँ, एक रूप कर शारद मैया, मैहर मा विराजे हो, मैहर मा विराजे। दूजे रूप कर बलिया हे, कोरबा मा विराजे हो, कोरबा मा विराजे। दूजे रूप कर बलिया हे, कोरबा मा विराजे हो, कोरबा मा विराजे। महू भलका तोर मंदिर मा, दिया जोत बर के वो। महू भलका तोर मंदिर मा, दिया जोत बर के वो। ले आबे भवानी भुवन मा वो, ले आबे भवानी भुवन मा, ले आबे भवानी भुवन मा वो, ले आबे भवानी भुवन मा। नौ दुर्गा माता आजा, नव रूप धर के वो। ऐ विद्या माता आजा, ऐ रूप धर के वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। ललिताई, चंद्रसेनी महामाई हो, चंद्रसेनी महामाई। आए हों दाई तोर दुआरी, बिगड़ी ला बना दे हो, बिगड़ी ला बना दे। पाप कर डारे हों आजा हो दाई, धरम के रद्दा बता दे हो, धरम के रद्दा बता दे। मोर सपना हे अंधियारी, तो अंजोर कर दे हो। मोर सपना हे अंधियारी, तो अंजोर कर दे हो। चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा। नौ दुर्गा माता आजा, नव रूप धर के हो, नौ दुर्गा माता आजा, कई रूप धर के हो। चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा हो, चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा हो। चले आबे भवानी भुवन मा। बोल साचे दरबार की, बोल श्री रामचंद्र की। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के चर्चा। ये बालकांड में गोसाई तुलसीदास जी महाराज जब लिखिन, तेला जड़ के कांड कहे, बोले, जड़ के कांड कइसना? जेन प्रकार ले एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़त हे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका में घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना समय में ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जाथे, तो घर ला बनाथा तो नेवल बने। रामायण के नेव जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज। और गोसाई जी महाराज जब मानस के प्रसंगों में यात्रा की, तो सबसे पहले मानस में भगवान शंकर के चरित्रों को लिखा गया। और गोसाई जी महाराज बहुत भाव के संग कहिस कि कहूँ सुमति अनुहार, अब शंभु संवाद, भयो समय जेहि तुझे, सुन मुनि मिटहि विषाद। है कि जिनकी कथा को सुनने मात्र से मानव के जीवन का कल्याण हो जाए, जेकर कथा सुने भर ले मनखे के दुख दूर हो जाए, अइसन कथा ला दू झन सियान मन आपस में बैठ के गोठियावत हे, जेमे एक के नाम याज्ञवल्क्य और एक के नाम भरद्वाज। और दोनों ने मानस चर्चा करते करते गोसाई जी महाराज ने एक बात लिखी कि भगवान शंकर की कथा को शुरुआत कहाँ से किया गया। बोले, कही बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। शंख सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। एकहि बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। शंख सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। प्रस्तुत प्रसंग की व्याख्या केवल इतनी है कि भगवान शंकर माता सती के साथ कुंभज ऋषि महाराज के आश्रम में कथा सुनने चले गए। एक कथा के साथ इक्को लखन। अब कथा में अतकच बताए कि शंकर भगवान सती मैया धर के दूसरा का टीका सुनाए बर लेगत हे। अच्छा, एक बात बताओ, जतका के सुनिया बैठे हो, अपन अपन तर्क लगा के बताना, रामायण ला सबले पहली कोन लिखे? तुमन ह बोलथो तो नहीं बोलो? बोलथो? हंसे तो जाने बोलथो भी। रामायण ला सबले पहली कोन लिखे? कोन मत लिखे हो? कोन लिखे? गलत है। और कोई? तुलसीदास गलत है, और कोई? वो नहीं है। रामायण ला सबसे पहले लिखने वाला कौन? रचि महेश निज मानस राखा। भगवान शंकर सबसे पहले मानस लिखिन और लिखे के बाद ओला अपन अंतस में बसइस, पहली बार कोनो सुनाइस, माता पार्वती ला आगू में बैठार के, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब भगवान शंकर पहली बार कहे हे और माता पार्वती पहली बार बैठ के सुने हे। लेकिन सोचे के बात ये है, ये प्रसंग में जे शंकर भगवान कथा जानथे, वो दूसरा कर कथा पूछे जात हे, फबात हे। जैसे अतका कन माता मन बैठे हो, एक बात ईमानदारी से बताओ, पटवा भाजी बनाए ल कोन कोन ला आथे? हाथ उठाओ तो। आथे तोला आथे, एक कलथर तेला कलथर। खट्टा भाजी बनाए ल आथे, कोन कोन ला आथे? हाथ उठाओ। एक झन ओला भर आथे। अब अभी आथे मन ला, खट्टा भाजी बनाए ल आथे, आथे। अगर आप ला खट्टा भाजी बनाए बर आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, एक कप काम हो जाओ"? नी जास, बनाए ला आथे, बना के खा डरबे। पर ये मानस के विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे गिस, "राम का है, राम कौन है, राम कैसना है?" त कोनो मन भगवान शंकर ला कथे महाराज। सब बात बढ़िया है। ते राम कथा जानथस, राम कोन समझथस, ओकर बाद भी दूसरा कर कथा सुनाए जाए जरूरत है? भगवान शंकर कथे, अपन बर नहीं जात हंव। ता बोले, मोर संग संग मोर पत्नी सुने ते दृष्टिकोण से जात हंव। तो पूछइया यहू किहिस, बोले, भोलेनाथ, एक बात अउ समझ में हे मोर दादा, जब ते खुद टीका कर सकथस, तो तोर पत्नी बैठार के नहीं सुना सकस? भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर किहिन, दुनिया में सब ला समझा सकथस, पुरुष मन जल्दी समझ हो, ठीक है का? दुनिया में सबला समझाया जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा, हाँ, उसने है जिसने बफला उसने। हाँ, सही घला है। मास्टर ह कतको बड़ मास्टर है, वो दूसरा के लइका पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका पढ़ाए बर दूसरा के भेजथे, पढ़ातिस नहीं, भीतरी में खुसेर के पढ़बे नहीं करे। तो भगवान शंकर कथे, मोर पत्नी मोर सुनही तो दूसरा का चैन लगही, काकर करा? कि शंभु गए कुंभज ऋषि पाय, शंभु गए कुंभज ऋषि पाय, कुंभज ऋषि महाराज कर दिया। अच्छा, जब गिस तो बड़ा विचित्र घला है, अकेला नहीं जात हे, लेकिन कौन है? संग सती जग जननी भवानी। माता सती संग जात हे। एक चीज सोच के देखव, जब सती मैया संग गिस, तो सती मैया हरे कोन? वो तो शंकर भगवान संग बिहाव तो पहचान बन गे, लेकिन नहीं हो रही तब तो बोले कौन है? राजा दक्ष के दू पत्नी है, शिव महापुराण की कथा बताते हैं। दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम बिरनी। प्रसूति के 24 बेटी, बिरनी के 60 बेटी, टोटल मिला 84 बेटी, और 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती, और माता सती वो नारी है जेन शंकर भगवान से बिहाव करिस ना, अपन मर्जी से। कहते जमाना में, वो सतयुग के जमाना में, यहाँ कलयुग में घलो पहले जमाना में जब शादी होय करथे नी, तो सियान मन बताथे, अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन जेला धरा देथे, फाइनल ले कथे। अब कथे ज्यादा मैं नहीं जानो, मैं नहीं हो रहे हूँ, तो थोके रेस का, अब नहीं हो रही सोए बर, तुम मन ज्यादा जान हो। मत गोठियान हो, कहाँ जात हे जा। बिदा मांगत हे, लुगरा भर बात देबे, जा, जा मांगत रहो। पहली बिहाव हो तो सियान मन धरा देते फाइनल रहा, अब नहीं हो सके। अब तो धोखा में इसमें कोई बिना देखे फाइनल हो जाए नहीं, वो कब मड़वा छोड़ के भाग के कोई ठिकाना नहीं। मानता नहीं? तब भगवान शंकर ला चुने गिस अपन पसंद के दूल्हा। जब अपन पसंद के दूल्हा चुने तो राजा दक्ष एकर विरोध करिस, अपन बेटी ल किहिस, सब बात बढ़िया है, दमांद खोजे अच्छा करे, लेकिन तोला दमांद देखना रहिसे, इंद्र कस देखते चलतिस, तोला दमांद देखना रहिसे, एक कामदेव असन देखते चलतिस, तोला दमांद देखना रहिसे, विष्णु कस देखते चलतिस, लेकिन ते वो शंकर से शादी करना चाहत हस, जेकर कर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर कर कहीं नहीं है, तेकर से शादी करे बर झपाए परे है। मत कर, कर बेटी, एकर संग बिहाव के कोई मतलब नहीं, तो मस्त दूल्हा खोजबो, एक नंबर छक छक ले गोरा रही, तीजा वीजा आवे, फटफटी में आवे, फटफटी में जावे। अच्छा, किसने लिखा था? माता सती नहीं मानिस, रोवत रोवत कुरिया में गे, ये नहीं राजा दक्ष के दिमाग खराब। अब कैसे करे जाए? तो कहे सुनो करके बिहाव कैंसिल करवाना है। तो ओकर सहेली मन ला बला के एती आवो कथे। काय महाराज, भीतरी में घुसरो, अंदर जाओ, सती समझाओ, शादी कैंसिल करवाओ। चारों, चारों सहेली मन अंदर में गिस, अब माता सती समझा समझा कहाथे, मत कर बहिनी बिहाव हो। बोले, काबर? जे शंकर से शादी करो कहत हस ना, वो शंकर के कर चल दे बहिनी, तो ओकर घर ना घर नहीं है, ना दुआर नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कैसे पोछा लगा के टेंशन खत्म। गलत कहाथे। फेर कहिस, मत कर बहिनी बिहाव हो। बोले, काबर? जे शंकर से शादी करो कहत हस ना, वो शंकर के घर चल दे बहिनी, तो ओकर घर ना बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन तुम मन ना खत्म है, खत्म भर कहो, कहीं बुता है, उसने भर कहो। फेर कहिस, मत कर बहिनी बिहाव हो। बोले, काबर? जे शंकर से शादी करो कहत हस ना, वो कपड़ा पहनथे, कपड़ा सालों साल नहीं कचाए। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा कचे टेंशन खत्म। आखिरी में फेर कहिस, मत करना हो, काबर ओकर लट्टू तक नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन खत्म। शादी करहूं ओकर संग, that's my choice, only one piece Shankar भगवान। सात भांवर गिंजर के भगवान शंकर माता सती के बिहाव, अउ जब बिहाव होइस, राजा दक्ष एकर खड़े विरोध करिस, अपन बेटी के काय गुण देखे, त माता सती बताइस, काकरो बर काकरो घर वाले कइसनो हो, मोला फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, मैं 16 आना गुण देख के बिहाव करे हों। अतका कर माता मन बैठे हो, जेकर जेकर बिहाव हो, तेकर तेकर मन से निवेदन, एक बात ईमानदारी से बताना, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठा तो। तुहरे भर हवे, त तुहर तो नहीं होही। नहीं तो हाथ नहीं टंगा तक हो। अब इतनी सब 17-18 वाला हो। सबके घर वाला 16 आना रथे, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात हे। पर भगवान शंकर चुने गिस 16 आना गुण देख के। और मैं निवेदन करत हूँ प्यारे, भगवान शंकर कोई साधारण पुरुष नहीं है। कौन है? त आप ला मालूम होना चाहिए कि जब भी हमन कोनो जगह आरती करथन, त आरती करे के जस्ट तुरंत बाद संस्कृत में एक छोटे से श्लोक गाथन। जानथव काला गाथन? कपूर जला गाथन। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। पहली चीज आप लिख के रखव, ये कपूर जलाए के मंत्र नो हे। ये हा कपूर जलाए के मंत्र नो हे। बोले, का हे? शंकर भगवान कोन हरे तेला बताए मंत्र हे। बोले, कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं है। भगवान शंकर वो है। भगवान शंकर वो है जे दया के निधान है। भगवान शंकर वो है जे करुणा के सागर है। भगवान शंकर वो है जे दूसरा के कल्याण के बर जहर के कटोरी पी दे। भगवान शंकर वो है, हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो। काला पी डरबे, ते पी डरबे। नहीं कथे अउ। कते रंगे जाबे तुमन? इशारा में बता। नहीं तो बक्का नहीं फूटे, मैं मालूम, इशारा में बता कथे। एक दू झन हो, ते बड़े ते छोटे? बड़े, तब तो देरानी हावे, हावे। तोर देरानी तोला कीटनाशक दवाई पी दीदी कहीं पीबे? नहीं पिए, भमार के भी हो। अब फेंकी, फेंकी, लाइट लगा हम तो टोटल मसक दी, माना झापा के। नहीं होई? कोई काकरो बर जहर पीना पसंद नहीं करे। और शंकर भगवान यो देवता है जो दूसरा के कल्याण करे बर जहर के प्याला पी दे। और शायद यही कारण होगा कि आज पूरे छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर किसी की पूजा हो रही है तो शंकर भगवान की। नहीं होत हे अलकरहा पूजा, तो हो जाता दिन नहीं होते, 3-4 साल हो हुए थे। जाओ, कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा जी का एक बार मैं चीज देखे हों, और गांव गांव नहीं, पानी रोपे वाले पलपला फूटे। अलकरहा रोपथे भगवान कसम, यादे रोपथे तीन लोटा दे। हाँ, ये पांच वाला, ये। हम और रोपथों एक। तो ये पानी रोपे वाला सिस्टम चालू कर ले होइस। त छुरिया के एक ठन गांव है, हाले कोसा। जब हाले कोसा में पहली बार मिश्रा जी ऐसे नहीं, त मिनी गे रहे मन बताथे, बट गिर आए कथे, तो आयोजक समिति के संग इसमें गोठ बात होत रहिस होही। महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलतेच हे, नहीं चलाथे, पूरा चलाथे। कैसे? चाउर मिलाथे, हकन के बोलो, फोकट के कहू दाई हो, आवाज निकल खुल। चाउर मिलाथे फोकट के, नमक मिलाथे फोकट के, 40 सकल 17 खात हन, आधा के काला फोकट के। तो बुद्धि का करत हे, 17 कहा होगा। भारी विचित्र लइका हे, कभू कभार बैठथे, लेकिन इसने बोलथे, मजा नहीं है। चाउर मिलाथे फोकट के, नमक मिलाथे फोकट के, 40 सकल 17 खात हन आधा के, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलाथे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलाथे फोकट में, सियान होगे तन पेंशन मिलाथे फोकट में, माइलोगिन मन 1000 झोंकत हो। ते फोकट नहीं, महाफोकट हे, महाफोकट हे, महाफोकट हे। त मैं कभू कभू सोचथंव, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, त हमन पुरुष मन तो घलो मर देहन का? हम तो चपके हन। त जब इकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एक ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? खोलना रहिस हे, नहीं खोलिस। कम से कम एमन ला 1000 देथे, हमन ला 500 देतिस, नहीं दे, हम कलपथन कभू कभू। पर एक चीज हे, एकर मन बर 1000 के व्यवस्था करिस, अउ बिचारा मन जगह जगह में भट्ठी के व्यवस्था करिस। कुछ नहीं होय नहीं। त मिश्रा जी कहे, जब अतका कन फोकट छत्तीसगढ़ में चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल और सारे समस्याओं का हल। त रुकवाथे भलल भलल। वो तो अच्छा है, प्रदीप मिश्रा पानी फोकट के कहिस त रुको चालू होय। दूध कतिस ना, भगवान कसम, 4 दिन बाद बंद हो जातिस, नहीं होतिस। पहले निवेदन कर दे, रोज जा, रोज शंकर भगवान के शिवलिंग में जाके पानी रोको, मुड़ी गड़िया, अच्छा कर, सब चीज कर, अच्छा है, लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, और एक गिलास पानी पिए के औकात हमर नहीं होथे, भलल भलल शंकर भगवान पानी रोकत हस, पथरा नहीं मिले, लिख के रख लेना आप बैठे बैठे करा। अउ तोर घर के सास ला एक गिलास पानी पिया, एक आध कन बाँच जाए, एला शंकर भगवान के शिवलिंग में जाके रोको, तो ये पानी रोकोना सार्थक है। एकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास, पत्थर के भीतरी म देवता देख सकत है। अउ यकीन नहीं होही नहीं, कल नाली के सामने फेंकाए हुए अतका बड़े बोल्डर ला कोई उठा के लेके जा, छेनी हथौड़ी मार दे, बजरंग बली के मूर्ति बना दे, बंधन लगा दे, भगवान कसम 3 दिन मंदिर फूटे चालू हो जाही। काबर? हमर विश्वास है, वो देश अच्छा है, हमला अतका अपन विश्वास है, सरकार ला हमर ऊपर ओतको विश्वास नहीं है। ये देख लेबे, बैंक में जाबे, पेन ला मांगथे, 2 रुपया पेन ला। देखे हो, पानी पिये ल जाबे तो वो पानी पियाऊ घर में गिलास ला बांध के रखथे। धोखा म ते रेलवे स्टेशन के शौचालय में चल देबे ना तो चम्मू डब्बा बांधे रथे। यहाँ तक वो फोटोकॉपी वाले मन स्टेपलर बांध के रखथे, मेडिकल वाले मन कैंची बांध के रखथे। मतलब कोई काकरो पर विश्वास नहीं है। विश्वास कैसे हो? तो भगवान शंकर जी महाराज ने विश्वास के भाव को रखा है। और भगवान शंकर जी महाराज विश्वास से गए, अब अकेले नहीं, माता सती साथ में। हाँ, ओम प्रकाश सिंह जी, धन्यवाद, 50 रुपये, बहुत बहुत धन्यवाद साधु। अच्छा, गिन तो भाव देखो भगवान शंकर के, उन्नाद निकले के हिंद लेता। सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। एकाध कन कुछ अरबो जमत है कुछ, ठीक है? चल दोनों हाथ उठा के राधे राधे। बने टांगना, ये काय है? सब झन छरियाथे त ऐसे करथे, त ते मोर सोपत हस वो, त ते मोर दूल्हा है कथा, आई दुल्हन है कथा, ऐसे छरिया चला, ऐसे सबसे निवेदन। राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। ला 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 ला। सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। चरण कमल ला तोरे मांगों, मोर राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों। मोर जगत रचैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों। हो गए नहीं, काला बता सकते हो। बाजा बंद तो ताली बंद। बोल सियापति रामचंद्र की। तो शंकर भगवान माता सती अकेला नहीं, दोनों झन संग जाते हैं। पहला चीज समझना प्यारे, जब भी पति और पत्नी एक साथ कथा सुनने जाए तो ये समझ लेना आपको एक तीर्थ यात्रा का पुण्य अपने आप ऐसे ही मिल रहा है। तो जब भी कथा सुनने जाए, पति और पत्नी साथ जाए, प्रसंग यही सिखाती है। और भगवान शंकर जब गए, अकेले नहीं है, माता सती संग है। और जात जात देखो, भगवान शंकर माता सती जात है तो परिचय भी अद्भुत है, गोठियात भी अद्भुत है। काकर करा गिस? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाए। शंभु गए कुंभज ऋषि पाए, कुंभज ऋषि महाराज के आश्रम में। ये कथा ला अगर कोनो सुने होहू या कभी एकर चौपाई ला पढ़े होहू, तो एक चीज के भी गौर करना। काकर करा जात हे कि तो एकर जब चौपाई लिखे कि तो चौपाई में एक शब्द लिखे, शंभु गए कुंभज ऋषि पाए, कुंभज। और व्याख्या लिखे तब तो हिंदी के अनुवाद और व्याख्या में लिखे का है, बोले शंकर भगवान अगस्त मुनि कर जावत हे। तो दू ठन नाम नहीं हो गए, कितने का? तो शंकर भगवान जात काकर करा? कुंभज कि अगस्त? टेंशन नहीं है भैया, हम साधारण आदमी नहीं समझ सकते। अगर आपने लिखा अच्छा है, चौपाई में कुंभज कहा और व्याख्या में अगस्त कहा, तो बोले जा किसके पास जा रहे हैं? तो बताया गया ये दू ठन नाम अलग अलग लिखे जरूर, लेकिन दोनों नाम एक के मनखे के किहे। और जेकर कर जात हे ओकर गुण अलग अलग है। कुंभज नाम के अलग गुण है, वो अगस्त नाम के अलग गुण है। कैसे? तो कुंभज नाम ओकर जन्म के प्रमाण है, ओकर जन्म कैसे होइस, काबर होइस, तेकर प्रमाण कुंभज है। और अगस्त नाम ओकर जीवन के गुण है। कैसन हरे? प्रैक्टिकल से समझो। कुंभज, कुंभ धन है, कुंभ मतलब घड़ा अउ अज मतलब ओकर से पैदा होने वाला। जे घड़ा के भीतरी पैदा होय हे, ओकर नाम कुंभ हे। ये जन्म के प्रभाव। अगस्त राम जाने बर एक छोटा सा प्रैक्टिकल करे लगही। जैसे जतका लइका बैठे, सब लइका मन से निवेदन कर देंव, सब झन मन मैगी खात हो? हाँ, अच्छा करत हो। सब झन खात हो? हाँ, खात हो। बने करत हो। कमे खात हो? कमे खात हो? हैं? नहीं, कमे खात हस कथों। चम्मच में खात हस, बहुत जबरदस्त खात हस फिर देख। ए मुंह में खात हे, ये। मुंह में खात हे, चम्मच भर में खात हे। अब पता नहीं ओकर चम्मच कैसे काट करथे, तुम ही जाने। अच्छा, मैगी खाए बर पहले मैगी बनाए लगथे। बनाथन? बनाथन। कामे बनाथन? कढ़ाई में बनाथन। मस्त इसने बोला था, हैं? कढ़ाई में बनाथन। कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन। निकालथन? निकालथन। निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन। कांटा वाले चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन, दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में जाथे त एक ठन घटना घटथे, मोरो सन, इकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जब मैगी खात रहिबे, तब पता नहीं वो मैगी के अंदर से का रहिथे कि खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। ये देखियो, खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जो ओरमथे तेला कैसे खात हो? झींक के खात हो? त डोर लगा के झींकत हो बेटे? हाव कथे हो। तो पेट में डोर लगे। हमार गांव के लइका मन एक नंबर झींकथे, ओरम नहीं। सरसल थी आएगा। बोले, अगस्त है कौन? बोले, अगस्त वो है जो एक बार समुद्र के सामने अगस्त जी महाराज गए, समुद्र को ललकार के कहा, बोले, "हे समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तोर समुद्र के सारा पानी ला एक पसर में धर लूं और एक पसर में धरे के बाद सब सब ले तीर के मोर पेट में भर लूं, मोर नाम अगस्त नहीं।" जेन प्रकार एक लइका मैगी खींचथे, अगस्त जी महाराज समुद्र के पानी खींच दिस, ये हरे अगस्त। एकर जीवन के गुण, मतलब शंकर भगवान जेकर कर कथा सुने बर जात हे, वो शंकर कौन हे? बोले ज्ञान के समुद्र हे। और जेकर कर सुनत हे, वो कहने वाला अगस्त कौन हे? वो समुद्र ला पीने वाला। तो जेकर कर जात हे, वो छोटे मोटे टीकाकार नोहे, जानते हैं। और कितना जानते हैं, प्रसंग के एक एक शब्दों में समझेंगे। इससे पहले एक छोटा सा प्रसंग के भाव से पहले भजन की यात्रा छत्तीसगढ़ के पारंपरिक विधाओं को जोड़ते हुए बोल सियापति रामचंद्र की जय। धन धन रे मोर किसान। मैं तो तोला जानेंव संगी, मैं तो तोला समझेंव भैया, तैं तो हस भुइयां के भगवान। मैं तो तोला जानेंव संगी, तैं तो हस भुइयां के भगवान। झूमर झूमर के, झूमर झूमर के नाचो रे संगी, हाँ झूमर बजा के। झूमर झूमर के, झूमर झूमर के नाचो रे संगी, हाँ झूमर बजा के। झूमर झूमर के। बोल श्याम रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय। भगवान शंकर, माता सती दोनों पति और पत्नी राम कथा की यात्रा के लिए अपने घर से कैलाश पर्वत से निकलकर अगस्त मुनि के आश्रम तक पहुंच रहे हैं। और जब गए, भाव देखिए, भगवान शंकर अकेले नहीं हैं, माता सती साथ में है। परिचय में फर्क है। जब दोनों जन के परिचय लिखिस ना, तो परिचय में शंकर भगवान के नाम ला जुच्छा लिखिस, अउ सती मैया के नाम ला बढ़ा चढ़ा के। लेकिन सुने के जन ना, विचित्र देखो कथा के। जे पति ह लेगत हे, तेकर नाम ला जुच्छा कर दे, अउ जे जाना नहीं चाहत हे, जे जबरदस्ती लेगत हे, वो माता सती के नाम ला बढ़ा चढ़ा के बोले किस कैसे? त बताइन कि शंकर भगवान बर शंभू गए। हाँ, तो इको होत ना, इको बंद, ऊपर के बक्सा में बंद। हाँ, अरे मोला तो समझ नहीं आता, समझ नहीं आता, समझ नहीं आता कुछ भी, एक भी समझ नहीं आता। समझ नहीं आता, अभी कुछ समझ नहीं आता। मतलब मैं बार बार चेक कर रहा था, लाइक, हाँ। जैसे कहाँ से कहाँ नहीं देखता हूँ। वही ठीक हो जाएगा। वो जनरेटर लगा, जन से लगा हो ले। हाँ, वो गाना गा, चल। चल, एक ठो गाना आप दर्शक दीर्घा में सुनाना चाहता हूँ। ये हमारा राकेश्वर भाई है, एक गाना प्लीज भैया, एक गाना बस। बहुत ही होनहार कलाकार है भाई हमारा, बहुत अच्छा गाना भी गाते हैं, साथ ही साथ बेंजो भी प्ले करते हैं भैया। ले, गाना गाने के बाद एक लाइन बस। तो गाइस, हम लोग इधर अभी बेंजो बजा रहा हूँ, तो हाँ। बाद में गाऊंगा। अच्छा, तो सर, एक लाइन आप कुछ। फूल है, चंदन है, रिश्तों का बंधन है। रिश्तों का बंधन है। सूर्य कुमार निषाद का। पटेल परिवार में आप सभी का हार्दिक हार्दिक अभिनंदन है। धन्यवाद। स्वागत है। जय श्री राम, जय महाकाल। जी, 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 thank you, thank you. Virus हो गया थोड़ा सा भैया ला, हल्का से। और ये हमारे दर्शक दीर्घा है, ये मोर हारमोनियम है। अच्छा, साई, बिल्कुल प्यार से एकदम ना। ईश्वर देख के गुरु हाथ चल सर। म्यूजिक चल रहा है मेरा। म्यूजिक चल रहा है, म्यूजिक कैसे जी? म्यूजिक। चिरको को जो मानस हो जा। हाँ। दन निकल, दन, दन, दन निकल, दन, तिलु ताक, तिलु ताक, दन, दन, दन निकल, दन, दन, ताक, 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 दाग, दाग, दागिना। हाँ, कैसे, ले बता। दन कड़च, दज कड़च, दज कड़च, तक। हाँ, मैं गाऊंगा। उड़ी जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ी जाही। जिंदा जिंगना, जिंदा जिंगना, जिंदा जिंगना। देखो यार। ये बहुत बहुत सुंदर हमारे यागेश्वर मानिक नहीं, साहू जी, यागेश्वर साहू जी बहुत ही होनहार कलाकार हैं। हाँ, जनरेटर आप चालू कर दो, बिल्कुल। भैया जनरेटर लगाते हैं। वोल्टेज कितना कम है? वोल्टेज कितना कम है? तो बंद हो जाता है। हाँ। कितना कम है? फिर भी 160, 81, 200। बस दर्शक दीर्घा मन दिखत नहीं है, आप लोग जूम करके दिखाऊं। ये है दर्शक दीर्घा। जी, कोई बात नहीं है। कुछ नहीं हुआ है, हम समझे, हमन बंद करा। जी, जी, ये भाई। कतका जोरे अभी जो अभी गाना गा रहे थे वो अगेश्वर, मैं मिलाना चाहूँगी, ये है अगेश्वर मानिकपुरी, नहीं, साहू जी। धन्यवाद। कुंजाम, त्रिभुवन कुंजाम जी। और हमारे बीच अभिषेक लाउतरे जी। अभिषेक लाउतरे जी। और सूर्य कुमार अतका के नाम लिखे हे।